और दूर किचन में 1.25 मण दूध उफणर जा रियो है। अब लुगायां ने रसोई को नुकसान तो सहन हुवे ही कोनी, तो राणी मैणादे जोर जोर से आवाज लगाबा लागी, अरे कोई है दास दासी, अरे वो दूध उफणर जा रियो, अरे कोई उतारो बीने, और मैं तो उठ भी कोनी सकूं, बुढ़ापा को शरीर, और फेर म्हारा गोदिया में तो दो दो टाबर है। अब यो एक तो म्हारो है। अब या बोला, यो द्वारकानाथ है। अब काय को द्वारकानाथ? ज्यान बीरमदेव दूध पीवे, ब्यान रामदेव दूध पीवे। ज्यान बीरमदेव रेवे, ब्यान रामदेव रेवे। म्हारो तो 1.25 मण दूध जावे। और जैसे ही भगवान ने, प्रभु ने माँ के मन में शंका डाली है, और अरे सुत्या सुत्या बापजी जद बाहड़ली पसारी है। अरे सुत्या सुत्या बापजी जद बाहड़ली पसारी है, तो उफणरो रो दूध उतार्यो जियो। सुत्या सुत्या बापजी जद बाहड़ली पसारी है, उफणरो रो दूध उतार्यो जियो। खम्मा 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 अन्नदाता रो म्हारा बापजी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। कंवर की जय हो। और माँ ने देखा दूध उफनते हुए, दूध को उतरते हुए, और अपनी गोदी में देखा तो रामदेव जी महाराज माँ के तरफ देखकर मंद मंद मुस्कुरा रहे हैं। और माँ समझ गई, साक्षात म्हारा गोदी में द्वारकाधीश विराजमान है। बोलिए द्वारकाधीश श्री कृष्ण कन्हैया लाल की। और बालपणा में और एक परचो, बापजी महाराज 4-5 साल का होसी, दर्जी ने दिया। एक लालची दर्जी, बीने सबक सिखाणु हो। और लालची दर्जी ने बापजी महाराज परचो दिया। और थोड़ो शॉर्ट में लेशा, क्योंकि अपना ने 8 बजे इंटरवल करनू है। एक 5 बरस का रामदेव जी अपनी माँ मैणादे से जिद कर बैठा कि मने तो घोड़ा पे बैठनू है और घोड़ा पे बैठकर घूमवा ने जानू है। और माँ अटने परेशान, 5 बरस को बालक, इने क्यान घोड़ा पे बिठाऊं? और रामदेव जी महाराज, मने घोड़लियो मंगवाए मारी माँ, मने घोड़लियो मंगवाए। घोड़ो आकाश में उड़्यो, बी दर्जी को मुंह तो खुलो को खुलो रह गयो। और अठीने मैणादे घबरा गई, जोर जोर से चिल्लावा लागी, अरे कोई रोको रे बी घोड़ा ने, म्हारा रामदेव ने उड़ा कर ले जा रियो वो घोड़ो। और शोर शराबो सुनकर राजा अजमाल जी आ गया बठे। देखा तो काई मालूम पड़्यो, कपड़ा को घोड़ो यो दर्जी बनार लायो और अपनो रामदेव बी घोड़ा पर बैठ्यो और वो घोड़ो आकाश में उड़ गयो। राजा अजमाल जी बोल्या, ए दर्जी, काई जादू डाल्यो रे घोड़ा में? तो दर्जी बोल्यो, महाराज, घोड़ा में तो कोई जादू वादू डाल्यो कोनी मैं। हाँ, एक गलती जरूर कर्यो। राजमाता मने जो नया नया कपड़ा दी ही, बा मैं घर में रख दियो और मैला कुचेला कपड़ा में वो घोड़ो बनार लायो हूँ। बस इतनी बड़ी गलती है। यो बोला, यान कोनी मानसी, इने जेल में बंद करो और कोड़ा बरसाओ कोड़ा, जब तक यो सच्ची कोनी बोला। अब अजमाल जी इतना कठोर कोनी है, लेकिन जब पुत्र की बात आवे तो कोई भी पिता कठोर हो जावे। और अठीने दर्जी ने जेल में डाल दिया और एक एक कोड़ो बरसनो चालू हो गयो दर्जी पर। और अब दर्जी मन में सोच्यो, जरूर याका घर में कोई अवतारी पुरुष पैदा हुयो है। और अब बाप जी महाराज ने दर्जी हेलो पाड़ रियो है। मैणादे रा लाल थारो आसरो। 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 दीन दुखिया जाण कर कृपा करो। दीन दुखिया जाण कर कृपा करो। मैणादे रा दर्जी की पुकार सुनिया और प्रकट हुआ जेल में। तो अब दर्जी बोला बापजी महाराज ने, अब तो घोड़लियो बनाऊं नहीं बापजी, अब तो घोड़लियो बनाऊं नहीं बापजी, ओ थारा चरणां री सोगन खाऊं जियो। अब तो घोड़लियो बनाऊं नहीं बाप, थारा चरणां री सोगन खाऊं जियो। खमा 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 अन्नदाता रो, थारा बापजी रो पार नहीं पायो जियो। खमा खमा खमा। और अब बापजी बोला दर्जी ने, वाह रे दर्जी, चोरी तो चोरी और ऊपर से सीना जोरी। घोड़लियो तो तने बनानू पड़सी और मैं तने वरदान दूं, साक्षात दरबार में म्हारी जठे भी पूजा होसी तो अदृश्य रूप से मैं भी घोड़ा पर विराजमान रहीसूं और थारो घोड़लियो सारा जगत में पूजे जासी। बोल लीले के असवार की। अरे भरे दरबार थारे घोड़लियो पूजेला। अरे भरे दरबार थारो घोड़लियो पूजेला। लीलो जारो नाव कहावे जियो। भरे दरबार थारो घोड़लियो पूजेला। लीलो जारो नाम कहावे जियो। खमा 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 कंवर अजमाल रा। अन्नदाता रो, थारा बापजी रो पार नहीं पाया जियो। खमा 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 रे कंवर अजमाल रा। और सारी दर्जी जाति को उद्धार कियो बापजी महाराज। कपड़ा को घोड़ो सारा जगत में पुजायो और दर्जी ने अपनो परचो दियो। अपना हर परचा का अंदर बापजी महाराज कोई ना कोई एक संदेश दिया। अठे भी बहुत बड़ो संदेश है कि अपनी जो मेहनत की कमाई है, बीने कभी मत छोड़ो, लेकिन जो अपना हक को कोनी है, बीने हाथ मत लगाओ, नहीं तो यो थाकी कमाईड़ी कमाई भी वापस ली जासी और ऊपर से सजा अलग पासो। बोलिए रामाराज कंवर की जय हो। सभी को जय श्री कृष्ण। अभी कुछ दो चार स्वागत करके हम लोग आगे के प्रोग्राम की ओर बढ़ेंगे। अखिल भारतीय माहेश्वरी महिला राष्ट्रीय सह प्रभारी सौ सरोज जी गट्टानी, इनका स्वागत करने मैं हिंगोली माहेश्वरी महिला संगठन को बुलाना चाहती हूँ, उनको स्टेज पर आमंत्रित करना चाहती हूँ। प्लीज पूरी टीम स्टेज की तरफ आए। हिंगोली माहेश्वरी महिला संगठन। जोरदार तालियों से उनका स्वागत करें। जोरदार तालियों से स्वागत कीजिए। हिंगोली वालों, दम नहीं है क्या? तालियां बजाओ। इनके बाद में दीपेश जी वर्मा, इनका स्वागत किशोर बाबा मुंदड़ा ये करेंगे। इनके बाद श्रीराम जी गुरु, इनका स्वागत वरद मुंदड़ा और विनय भैया मुंदड़ा करेंगे। जल्दी से जल्दी मंच की ओर आएं, हमें आगे के प्रोग्राम की ओर बढ़ना है। इनके बाद नारायण दास शेंडे अंकल, इनका स्वागत करने के लिए मैं सुरेश दादाजी को बुलाना चाहती हूँ। सुरेश दादाजी मुंदड़ा। ऑटो पैड वाले अंकल सुनील जी कदम, इनका स्वागत करने मैं सचिन जी तोशनीवाल इनको बुलाना चाहती हूँ। बहुत दूर है यार, जल्दी आओ। नेक्स्ट जो इनके बाद मैं विपुल जी गवई, इनका स्वागत करने के लिए पंकज तोशनीवाल इनको आमंत्रित करती हूँ। पंकज चाचा तोशनीवाल। इनके पश्चात ढोलक वादक सुनील जी कदम, इनका स्वागत मैं गोविंद मामा जी तोशनीवाल इनको करने के लिए बुलाती हूँ। यहाँ पर सभी स्वागत खत्म होते हैं। Thank you. Hello, साउंड भाई, साउंड जिन्होंने संभाला है, साउंड जो संभाळ्या ना, हाजी भाई, और जो यूट्यूब पर लाइव टेलीकास्ट हो रह्यो है, लोंढे पाटिल, दो जना को स्वागत रही गयो। ओके। इनका स्वागत करने के लिए मैं रमन जी तोशनीवाल इनको बुलाना चाहती हूँ। रमन चाचा तोशनीवाल, जहाँ कहीं भी हाजी भाई का स्वागत हो रहा है, साउंड वाले। जल्दी आओ। और अब हमारे पाटिल साहब, लोंढे पाटिल साहब, जो यूट्यूब पे लाइव प्रसारित कर रहे हैं कार्यक्रम को पूरा। इनका स्वागत करने के लिए रमन चाचा तोशनीवाल आ रहे हैं। Thank you. और अब मैं एक स्वागत करना चाहता हूं, एक नहीं दो स्वागत करना चाहता हूं। जो घरधणी जिनके यहाँ पे मैं आज यहाँ पे जम्मा दे रहा हूँ, जिन्होंने अपने घर में बाबा की जोत जगाई है, वो श्री श्याम सुंदर जी मुंदड़ा, जो श्याम काका जी के नाम से, चंदन काका जी के नाम से जाने जाते हैं, ये है मेरे प्रेरणा स्थान, जिन्होंने मुझे प्रेरणा दी जम्मा करने के लिए। और उनकी प्रेरणा के वजह से ही और बाबा के आशीर्वाद से आज मैं यहाँ पर इस व्यासपीठ पर विराजमान हूँ और बाबा का गुणगान गा रहा हूँ। बोलिए जय बाबेरी। जय बाबेरी। और दूसरा स्वागत, मेरे गुरु, सिर्फ प्रेरणा देने से आगे का काम नहीं होता, उसके लिए गुरु भी चाहिए। और मेरे गुरु श्री राम जी गुरु शर्मा घंटे वाले, ये भी यहाँ पे विराजित है और इन दोनों का स्वागत मैं साथ में करना चाहता हूँ। बोलिए जय बाबेरी। जय बाबेरी। ये यूट्यूब पे ही लाइव हो, 3:30 बजे से वही चालू है। बोलो रामराज कंवर की। और ठीक 8 बज चुके हैं और सभी भक्तों से नम्र निवेदन है, घरधणी की ओर से, श्याम काका जी की ओर से, कि भोजन प्रसादी लिए बगैर कोई भी नहीं जाएगा। और जिनकी भी इच्छा है आगे का ब्यावला सुनने की, ब्यावलो पूरो मारवाड़ी में सुनायो जासी और 2 घंटा लागसी। 2 घंटा के लिए अगर जाना बैठनू, 10:30 बजे 100% अपन तीसरी आरती ले लेवां बाबा की। जय बाबेरी। और आप सभी से रिक्वेस्ट है, विनंती है कि भोजन प्रसादी के लिए पधारें। महाराज। 10-12 साल का होसी, एक बार अपना साथियां का साथ और बीरमदेव जी के साथ खेलता खेलता मन में विचार करया कि यो भैरव राक्षस, इको आतंक बहुत बढ़ गयो है और इका वजह से पूरो संसार दुखी है। और कथा शुरू हुआ बालीनाथ जी का मठ से। एक सुनसान इलाका में बालीनाथ जी को मठ हो, बठे एक आदमी यान की गलती कर दियो कि बिना कोई माफी कोनी ही, और बाबा बालीनाथ जी अपना श्राप सूं बिना राक्षस बना दिया। और वो राक्षस, अच्छा, और एक वरदान भी दे दिया, ये जो साधु संत रेवे, शाप भी देवे और फिर वरदान भी दे देवे और फिर प्रभु को सामने विनती करता रेवे। बी राक्षस ने बोल दिया कि 12 कोसां का मायने आजू बाजू का अठे थारो राज चालसी और 12 कोसां का बाहर में अगर तू गयो तो तू जलकर भस्म हो जासी। अब बालीनाथ जी का मठ का अंदर कीको आबो जाबो सब बंद। जो भी बठे कोई आतो, पशु पक्षी तक छोड़्यो कोनी वो भैरव राक्षस। आदमखोर राक्षस बन गयो भैरव राक्षस। और अब बालीनाथ जी भगवान नारायण से प्रार्थना कर रहा कि प्रभु, ई राक्षस को उद्धार करो प्रभु। और अठीने रामदेव जी महाराज अपना साथी के साथ, मित्राई के साथ और बीरमदेव जी के साथ गेंद खेल रहा और एक नियम बनाया, जो भी गेंद ने उछालसी तो बा गेंद बिने ही जार लानू पड़सी। अब यो नियम सुनकर बीरमदेव जी मन की मन में हंसबा लाग्या, सोचा आज जरूर कुछ रामदेव करवाळो है। और बाबा रामदेव जी, अरे साथी रा सागे तो बाबो गेंद खेलता जावे। साथी रा सागे तो बाबो गेंद खेलता जावे। अरे साथी रा सागे तो बाबो गेंद खेलता जावे। साथी रा सागे तो बाबो गेंद खेलता जावे। गेंद उछल कर बालीनाथ की भूमि पर पड़ जावे। गेंद उछल कर बालीनाथ की भूमि पर पड़ जावे। गेंद लेवण ने बाबो जावे जी। गेंद लेवण ने बाबो जावे जी। अजमाल जी रा खम्मा खम्मा हो राम रुणिचे रा धणिया। थाने तो पूजे आखो मारवाड़ हो, आखो गुजरात हो, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा हो राम रुणिचे रा धणिया। रामदेव जी महाराज जानबूझकर बी गेंद ने उछाल्या और बा गेंद उछलकर जठे बाबा बालीनाथ जी मठ का अंदर अपनी तपश्चर्या में लीन था, बाका धूणी पर जार गिरी है बा गेंद और बालीनाथ जी महाराज की तंद्रा भंग हुई। और ज्यान ही तंद्रा भंग हुई तो बाबा बालीनाथ जी देखा कांई है सामने गेंद। आश्चर्य में आ गया बालीनाथ जी कि 12-12 कोसां में अठे कोई आ कोनी सके, या गेंद क्यान कांई आगी? और देखा कांई है तो सामने से एक बालक राजकुमार आ रह्यो है। और बाबा बालीनाथ जी, अरे बालक ने धूणी पर देख्यो, बालीनाथ घबराया। बालक ने धूणी पर देख्यो, बालीनाथ घबराया। अरे बालक ने धूणी पर देख्यो, बालीनाथ घबराया। बालक ने धूणी पर देख्यो, बालीनाथ घबराया। भैरूडो तने खा जावेलो, भाग अठा सूं भाया। भैरूडो तने खा जावेलो, भाग अठा सूं भाया। बालक ने कुटिया में छुपावे जी। ओ रामा, बालक ने कुटिया से छुपावे जी। अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा हो रामा, रुणिचे रा धणिया। बालीनाथ जी जान ही रामदेव जी महाराज ने देख्या बालक का रूप में, तो बालक ने बोल्या, अरे बेटा, तू अठे क्यान कांई आग्यो? अठे तो भैरव राक्षस को राज चाले, वो देखता ही तने खा जासी। तो अब रामदेव जी महाराज बोले, कुण राक्षस? मैं कोई राक्षस वाक्षस ने जाणूं कोनी। फेर बाबा बालीनाथ जी बोल्या, अरे बेटा, तू हाल बहुत छोटो है, वो तने देखता ही खा जासी। लेकिन आपां बोलां ना, बाल हठ और स्त्री हठ के सामने भगवान की भी कोनी चाली। तो अठे तो बालीनाथ जी, रामदेव जी का जिद का आगे बालीनाथ जी भी चाली कोनी। और बालीनाथ जी बीने बोल्या, रामदेव जी महाराज ने बोल्या, तने एक कंडीशन पे छुपाऊं अठे, तू हिलजे भी मना, और अगर तू हिल्यो तो भैरूड़ो तने खायो समझ ले। तो रामदेव जी महाराज बोल्या, कोई बात नहीं गुरुजी, थे मने अठे छुपा लो। और बाबा बालीनाथ जी रामदेव जी महाराज ने कुटिया के अंदर एक गोदड़ी में छुपा दिया। और अठीने भैरव राक्षस, अरे हाँ हाँ करतो राक्षस भैरू कुटिया ऊपर आयो। हाँ हाँ करतो राक्षस भैरव कुटिया ऊपर आयो। अरे हाँ हाँ करतो राक्षस भैरू कुटिया ऊपर आयो। हाँ हाँ करतो राक्षस भैरव कुटिया ऊपर आयो। कठे छुपायो मानुषिया ने बालीनाथ बताओ। कठे छुपायो मानसिया ने बालीनाथ बताओ। बास मिनख री घणी आवे जी, ओ रामा। बास मिनख री घणी आवे जी। अजमाल जी रा कमरा। खम्मा खम्मा हो रामा रूणीचे रा धणिया। खम्मा खम्मा हो रामा रूणीचे रा धणिया। भैरव राक्षस बालीनाथ जी ने पूछवा लाग्यो, म्हारा शिकार ने कठे छुपाया थे? बताओ, मने तो बास आ री है। तो बालीनाथ जी बोले भैरव राक्षस ने, अरे, अठे 12-12 कोसां में पशु पक्षी कोनी आ सके, तो क्यान आदमी आ सके? म्हारी बास होसी, अगर तने इतनी भूख लागी है तो तू मने खा जा, लेकिन अठे मैं कीने छुपायो कोनी। और अरे 12-12 कोसां माही मिनख छोड़्यो नाई। 12-12 कोसां माही मिनख छोड़्यो नाही। अरे 12-12 कोसां माही मिनख छोड़्यो नाही। 12-12 कोसां माही मिनख छोड़्यो नाही। भूख लगी है रानी, भूख घणी ही लागी रे तो मने खा जा भाई। भूख घणी ही लागी रे तो मने खा जा भाई। बाबा भैरव ने समझावे जी, ओ रामा। बाबा भैरव ने समझावे जी। अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा हो रामा रूणीचे रा धणिया। खम्मा खम्मा हो रामा रूणीचे रा धणिया। अब भैरव राक्षस बोल्यो, नहीं बाबा, मने तो कोवळा मांस की सुगंध आ री है, थे जरूर अठे कीने छुपाया है, मैं तो ढूंढसूं, अगर वो नहीं मिल्यो तो फेर मैं तो थाने ही खासूं। और अठीने जानी रामदेव जी सुण्या और सोच्या कि अगर आपां हल्या डुल्या नहीं, यानी निश्चल पड़्या रह्या, तो यो तो गुरु ने खा जासी। और रामदेव जी महाराज, अरे भूखा मरतो भैरव राक्षस ढूंढण लाग्यो माई। अरे भूखा मरतो भैरव राक्षस ढूंढण लाग्यो कुटिया माई। अरे भूखा मरतो भैरव ढूंढण लाग्यो कुटिया माई। भूखा मरतो भैरव राक्षस ढूंढ्यो कुटिया माई। सूत्या सूत्या रामदेव जी गोदड़ी हिलाई। सूत्या सूत्या रामदेव जी गोदड़ी हिलाई। भैरूड़ो कुटिया कानी जावे जी, ओ रामा। भैरूड़ी कुटिया कानी जावे। अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा हो रामा रूणीचे रा धणिया। और जानी बा गोदड़ी हिली, भैरव राक्षस खुश हो गयो और बाबा बालीनाथ जी ने कांई बोले, अरे गोदड़ी ने खींचण लाग्यो, भैरू जोर लगावे। गोदड़ी ने खेंचण लाग्यो, भैरू जोर चलावे। अरे गोदड़ी ने खींचण लाग्यो, भैरू जोर लगावे। गोदड़ी ने खेंचण लाग्यो, भैरू जोर लगावे। जूं खींचे जूं बढ़ता जावे, पार न उसको पावे। जूं खींची जूं बढ़ती जावे, पार न उनरे पावे। भैरूड़ो घबरावे जी। ओ रामा, भैरूड़ो घबरावे जी। अजमल जी रा कंवरिया, खम्मा खम्मा हो रामा रुणिचे रा धणिया। खम्मा खम्मा रे आखो मारवाड़ हो, हो आखो गुजरात हो, अजमल जी रा कंवरिया, खम्मा खम्मा हो रामा रुणिचे रा धणिया। भैरव राक्षस ज्यान ही गुदड़ी ने खींचवा लाग्यो तो बा गुदड़ी बढ़ती जा री है, ज्यान द्रौपदी का चीर की तरह बा गुदड़ी बढ़ती जा री है। और अठे भैरव राक्षस घबरा गयो और खेंचत खेंचत हार गयो जद छोड़ गुदड़ी भाग्यो। खेंचत खेंचत हार गयो जद छोड़ गुदड़ी भाग्यो। अरे खेंचत खेंचत हार गयो जद छोड़ गुदड़ी भाग्यो। खेंचत खेंचत हार गयो जद छोड़ गुदड़ी भाग्यो। भैरूड़ा ने भेज पताला ऊपर रख दियो भाटो। भैरूड़ा ने भेज पताला ऊपर धर दियो भाटो। पापी रो अंत करायो जी। ओ रामा, पापी रो अंत करायो जी। ओ अजमल जी रा कंवरिया, खम्मा खम्मा हो रामा, रुणिचे रा धणिया। खम्मा खम्मा हो रामा, रुणिचे रा धणिया। और जद भैरव राक्षस गोदड़ी ने खींचता खींचता थक गयो तो भागबा लाग्यो और रामदेव जी महाराज बिने पाताल का अंदर भेजकर ऊपर भाटो रख दिया। तो अब भैरव राक्षस बोला कि बापजी, थे मने मार रिया भी कोनी, जिंदो भी कोनी रख रिया, थे मने मार रिया भी कोनी, जिंदो भी कोनी रख रिया, फिर म्हारा खाबा पीबा की सोय। रामदेव जी महाराज बोल्या, देख, दशमी ने म्हारो मेळो भरे, दशमी ने जो भी भोग लागसी वो म्हारो, और ग्यारस ने जो भोग लागसी वो थारो। इके लिए बाबा को जम्मो ग्यारस ने कदी कोनी हुवे। और बी इलाका में रामदेव जी महाराज अपनो रुणिचा बनाया। अरे भैरूड़ा को भय मिट्यो जद सारो जग हर्षायो। भैरूड़ा रो भय मिट्यो जद सारो जग हर्षायो। भैरूड़ा रे भय मिट्यो जद सारो जग हर्षायो। भैरूड़ा रो भय मिट्यो जद सारो जग हर्षायो। उन जगह पर रामदेव जी रुणिचा बसायो। उन जगह पर रामदेव जी रुणिचा बसायो। थारी लीला को पार नहीं पावे। ओ रामा, थारी लीला को पार नहीं पायो। अजमल जी रा खम्मा खम्मा हो रामा, रुणिचे रा धणिया। थाने तो ध्यावे मारवाड़ हो, आखो गुजरात हो। अजमल जी रा खम्मा खम्मा हो रामा, रुणिचे रा धणिया। बोल रुणिचा रा श्याम की जय। बोलिए रामसा पीर की जय। ठीक है। अब रामदेव जी महाराज पांच पीरां ने एक परचो दिया, वो परचो एक शॉर्ट में ले लेवां। जरा रामदेव जी महाराज का परचा की, चमत्कार की चर्चा चारों ओर फैलने लगी, तो वा चर्चा सात समंदर पार मक्का मदीना तक पहुंच गई। और बठा ऊं ब पांच पीर सोचा कि चलो आपां भी आजमा लेवां रामदेव जी ने। और ब आग्या रुणीचा। आबा का पेली अपना खाबा पीबा का बर्तन जो है 1000 फीट जमीन के नीचे गाड़ दिया, ताकि कोई बिना हाथ कोनी लगा सके, क्योंकि बाको नेम हो, ब जो भी खाता पीता तो बाका कटोरा में ही खाता, दूसरा कटोरा का अंदर ब भोजन कभी कोनी करता। और आग्या अठे रुणीचा का अंदर, और ज्यां ही रुणीचा में एंट्री कर रहा तो रामदेव जी महाराज अपना साथी स्वार्थिया का साथ अपना लीला घोड़ा ने चरा रहा। ज्यां ही ब पांच पीर हट्टा कट्टा है, 10-12 फीट का, काळो चोगो पेनेड़ो, सफेद लंबी लंबी दाढ़ी, बाकी वेशभूषा देखर वो स्वार्थियो डर गयो और बठे ऊं भाग गयो और घर में जार छुप गयो। अब बठे खोली में बी स्वार्थिया ने सर्प काट लियो और सर्प का काटबा सूं बठे स्वार्थियो खत्म हो गयो। और अठीने ये पांच पीर रामदेव जी महाराज ने पूछे कि भाई, हमने सुना है यहाँ कोई रामदेव नाम का पीर रहता है, आप जानते हो उसे? तो रामदेव जी बोल्या, भाई, मैं एक ही हूँ रामदेव। हाँ, आप हो, लेकिन आप तो कोई पीर वीर लगते नहीं हो, आप तो सीधे साधे घोड़े चराने वाले लगते हो। हमने तो सुना है कि आप पर्चे देते हो, चमत्कार करते हो। तो रामदेव जी बोल्या, छोड़ो ना पीर, क्या पर्चे विर्चे लगाए, अब यहाँ तक आ ही गए हो तो चलो हमारे महल में चलो, हमको मेहमान नवाजी का अवसर दो। तो पीर आपस में बात करबा लाग्या, यहाँ तो अब कुछ जमने वाला नहीं है, चलो अब जैसे आया है अपन ही एक आधा पर्चा इनको दे देते हैं। रामदेव जी महाराज पीर जी ने दातुन दिया, बोले, पीर जी दातुन वातुन कर लो नीम की काड़ी से, फिर चलते हैं। और ब पीर दातुन वातुन करया और ब दातुन जमीन में गाड़ दिया और अपनो पर्चो दिखाया। अरे दातुनिया सूं पीर जी पर्चो दिखाया, अरे दातणिया सूं पीर जी पर्चो दिखाया, तो पीपलिया रो झाड़ उगायो जियो। अरे दातणिया सूं पीर जी पर्चो दिखाया, तो पीपलिया रो झाड़ उग आयो जियो। खम्मा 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 रो कंवर अजमाल रा, अन्नदाता रो हमारा बापजी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 रो कंवर अजमाल रा। अब रामदेव जी महाराज देख्या, पांच पीपल का पेड़ उग गया, तो बोले, वाह पीर जी, आप तो बहुत बड़े चमत्कारी हो। ये पीपल के पेड़ आपकी निशानी के तौर पे यहाँ पे रहेंगे। अब चलो महलों में चलो। तो पीर जी बोले, आप चलो, चलते हैं, देखते हैं क्या है। तो और ज्यां ही वो निकलवा लाग्या, ज्यां ही रुणीचा में पधार्या, तो स्वार्थी का घर के सामने भीड़ दिखी। पूछबा पर पतो लाग्यो कि बापजी, स्वार्थिया ने सर्प काट लियो और स्वार्थियो तो खत्म हो गयो। रामदेव जी बोले, यान क्या, अबार तो म्हारा साथ हो? कोई बात नहीं, फिकर मत करो, म्हारा पास एक नहीं पांच पांच पीर है मक्का सूं आयड़ा, अबार बीने जिंदो कर देसी। और रामदेव जी महाराज पीर जी ने बोल्या, पीर जी, वो मेरा साथी था ना छोटा, वो आपको देख के डर के भाग गया था, उसको सांप ने डस लिया, वो मर गया, उसको जिंदा कर दो। हाँ? पीर जी बोल्या, क्या बात कर रहे हो रामदेव, कोई मुर्दे को कैसा जिंदा कर सकता है? और वैसे भी हमने हमारे ताबीज गंडे मक्का में ही छोड़ आए हैं। और जब रामदेव जी महाराज स्वार्थिया के पास गया है और स्वार्थिया को हाथ पकड़कर रामदेव जी महाराज काई बोले, जब हाथ पकड़कर स्वार्थिया को रामदेव जी बोल्या, सूत्यो क्यों है भाया, उठ, मेहमान आपने आया। और ज्यां ही रामदेव जी की आवाज सुनी है, स्पर्श लाग्यो है, वो स्वार्थियो उठकर बैठ गयो। फिर देख्यो तो काई, वो पांच पीर, फिर घबरा गयो। तो रामदेव जी महाराज बोल्यो, घबरा मत स्वार्थिया, ये अपना मेहमान है, चाल महला में चाल, तने यहाँ की मेहमान नवाजी करनू है। और महला में जाने के बाद रामदेव जी महाराज स्वार्थिया ने बोल्या, पीर जी ने बैठबा ताई आसन लेकर आ। तो वो स्वार्थियो 1.25 हाथ को बिछाणो लायो और बैठो बोल दियो। और ज्यां ही वो आसन देख्या पीर जी क्रोधित हो गया, बोल्या, रामदेव, ये क्या मजाक लगा रखा है? 1.25 हाथ का बिछौना, बैठ सके क्या पांच? बीरों का अपमान यूं करना है क्या साच? पीर बोल्या, रामदेव, क्या हमारे अपमान करने के लिए हमको यहाँ बुलाया है? तो रामदेव जी महाराज बोल्या, पीर जी क्रोधित मत हो, आप एक एक करको बैठो तो सरी। और ज्यानी एक एक पीर बैठबा लाग्या। अरे 1.25 हाथ रा आसन ऊपर पीर जी विराजिया। बैठ्या ज्यों ही आसन बढ़ता जावे जियो। अरे 1.25 हाथ रा आसन ऊपर पीर जी पधारिया, बैठ्या ज्यों ही आसन बढ़तो जावे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमारिया। ज्यान ज्यान एक एक पीर जी बैठता गया, ब्यान ब्यान वो आसन बढ़तो ही गयो। पांचों बैठ्या बाद भी एक 1.25 हाथ बच गयो। सब एक दूसरा का मुंडा कने देखबा लाग्या। और अब रामदेव जी महाराज बोल्या, अब भोजन करो। अरे भोजन करो पीर जी, विनती करूं हूं। अरे भोजन करो पीर जी, विनती करूं हूं। ओ मारा रूनीचा रो मान बढ़ाओ जियो। अरे भोजन करो पीर जी, विनती करूं, मारा रूणी लूली और ब कंवर तंवर वंशी, हैंडसम, गरम खून वाला। अब यानका बाई को रिश्तो अगर मैं बाके अठे लेर गयो और काल ने कुछ दिमाग में बैठी कोनी बात, तो अपनी तो जयराम जी की है, पसीना में लथपथ हो गया जोशी जी। राजा जी ने बाकी घबराहट ध्यान में आगी। तो राजा जी बोल्या, जोशी जी, चिंता करबा की कोई बात कोनी, मैं थाने एक पत्र दूं, यो ले जाओ और राजा अजमाल जी ने दे दो, बाकी काम सब अपने आप हो जासी। और जोशी जी पहुंच गया राजा अजमाल जी का दरबार में। और ज्यानी जोशी जी पहुंचा, अजमाल जी राजा पूछ लिया जोशी जी ने, अरे कठा शू थे आया जोशी और काई काम शू थे आया? मने साची साची बात बताओ जियो। कठे सु थे आया जोशी, काई काम सु आया? मने साची साची बात बताओ जियो। खम्मा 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 रो कंवर अजमाल रा। राजा अजमाल जी जोशी ने पूछा कि भाई थे कठाऊं आया हो और काई काम है? तो अब पूरा भरा पूरा दरबार में जोशी जी थर थर कांपबा लाग्या और ब्यानी थरथरता हाथा शू वो पत्र निकाल राजा अजमाल जी ने दिया। राजा अजमाल जी देख्या बी पत्र ने, पढ़्या, बोला, वाह, अपना कंवर रामदेव के लिए रिश्तो आयो। और बाजू में बैठेड़ा रामदेव जी के हाथ में वो पत्र दे दिया। अब रामदेव जी बी पत्र ने भरा पूरा दरबार में पढ़कर सुना रहा है कि उमरकोट का सोढ़ा राजा दलजी अपनी कन्या नेतल दे का विवाह को प्रस्ताव ई पत्र द्वारे म्हारा ताई भेज्या। ज्यानी रामदेव जी बोल्या, वो सेनापति यो म्यान में सूं तलवार निकाल्यो और बोल्यो, खबरदार जोशी, थारा 16 राजा की हिम्मत क्यां हुई आंधळी पांगळी कन्या का विवाह को प्रस्ताव म्हाका इतना हैंडसम कंवर के लिए लाबा की? रामदेव जी महाराज बी सेनापति ने शांत करया और राजा अजमाल जी के तरफ देखकर प्रणाम कर राजा अजमाल जी ने बोला कि महाराज, विवाह तो दो शरीरां को नहीं, अपितु दो आत्माओं को मिलन होतो है। मन में बोल्या भला, ज्यादा डायरेक्ट बोल कोनी सकता, अबार की बात अलग है, लेकिन बा बात भी राजा अजमाल जी बाकी मुस्कुराहट देखकर ही समझ गया और दरबार में घोषणा करी है राजा अजमाल जी जोशी जी ने बोलर, हे मित्रवर, रामा को चौरंग पर बिठाकर तिलक लगा दो तुम और श्रीफल तांबुल सुपारी दे लग्न पत्रिका पढ़कर सुना दो तुम। बोलिए रामाराज कंवर की। बाप जी महाराज की सगाई पक्की हो गया और जोशी जी पंचांग देखर मुहूर्त काढ़्या। संवत 1469, अक्षय तृतीया को सावो है, गोधूली मुहूर्त सुहायो है, बारात सजाकर ले आओ, गोधूली मुहूर्त सुहायो है। और राजा अजमाल जी जोशी जी ने खूब दान दक्षिणा देर रवाना करया है। और अठे जोशी जी आर 16 राजा ने बोल दिया कि अपना बाई को रिश्तो पक्को कर हो गयो है। और अठीने 16 राजा दल जी अपनी कन्या नेतल दे का विवाह की तैयारी में लग गया। और अठीने पोखरण में भी रामदेव जी का ब्याव की तैयारियां होबा लागी। अब घर में ब्याव मंड्यो है तो घर की बेन बेटियां ने बुलावा की, लाबा की रीत रेवे। तो रामदेव जी महाराज ने भी दो बेना ही, सगी कोनी ही, बाका धनरूपमल जी चाचा बाकी छोरियां, लेकिन मेणादे ही बाने पाल पोस कर बड़ी करी और बाको ब्याव करी। तो रामदेव जी ने दो बेना ही, सगळा ने मालूम है, एक को तो नाव हो लाछा और दूजी को नाव सुगना। लाछा बड़ी, सुगना छोटी। लाछा तो नजदीकी परणाईड़ी ही, तो जार लेर आया बीने। लेकिन सुगना घणी दूर गांव पुंगलगढ़, बठे पड़िहार जाति का सरदारा का अठे परणाईड़ी। सात भाया को परिवार और बाने अपना क्षत्रिय होबा को घणो घमंड। रामदेव जी का नाव सूं जलता, बोलता, वो रामदेव क्षत्रिय थोड़ी है, वो तो कामड़ियो, कामड़ियो। राजस्थान में सवर्ण समाज में कामड़ियो बोलो तो गाळी समान माने जावे। ऊंच नीच रा घरां में जावे, तंदूरा बजातो फिरे, भजन करतो फिरे, वो काय को क्षत्रिय है, वो तो कामड़ियो है। और सगळो गुस्सो रामदेव जी को बिचारी बी अबला बेन पे उतारता, बीने मारता, कूटता। 12 साल में कदी बीने पीर कोनी भेज्या। और अठीने ब्याव मंड्यो है तो माता मेणादे दुखी मानू रामदेव जी ने बोले, अरे लाछा तो आई रे रामा, म्हारी सुगना कोनी आई। अरे लाछा तो आई रे रामा, सुगना कोनी आई। बाई सुगना न बेगा लाओ जियो। लाछा तो आई म्हारी सुगना कोनी आई। बाई सुगना ने बेगा बुलाओ जियो। खम्मा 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 वाला द्वारका राणा। माता मेणादे रामदेव जी ने बोला, रामदेव, लाछा तो आगी रे, लेकिन थारी बेन सुगना कोनी आई। और सुगना बिना ब्याव में क्यान चोखो लागसी रे? तो रामदेव जी बोल्या, माँ, चिंता मत कर, म्हारो भगत है रत्नो, बीने भेजूं बाई ने लावा ने पुंगलगढ़। और रामदेव जी महाराज अपना साथी ने रत्ना ने बुलार काई बोले, अरे रत्ना रे बीरा ओ तू पुंगलगढ़ जाईजे, ओ तन्ने बाई सुगना न लेवण जाणू जियो। रत्ना रे बीरा म्हारा पुंगलगढ़ जाईजे, तन्ने बाई सुगना ने लेवण जाणू जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। रामदेव जी महाराज रत्ना ने बुलावे और बोले, रत्ना, अबार ऊंट ने ले पुंगलगढ़ जा और बाई ने लेर आ, बठे बोल, म्हारो ब्याव मंड्यो है। और देख, तू है गरम मिजाज को, लेकिन आपां हां छोरी वाळा, तो बठे जरा हिसाब से बात करजे। अब रत्नो विचार में पड़ गयो अब रत्नो छोटपना से रामदेव जी के साथ खेलेड़ो, बड़ो हुएड़ो, रामदेव जी का पर्चा लाइव टेलीकास्ट देखेड़ो, लेकिन साजी साहब की दहशत ही इतनी खराब ही कि वो बापजी महाराज ने बोलो, बापजी, थाको आदेश है तो मैं तो जाऊं, लेकिन थाका साजी साहब को स्वभाव तो थाने भी मालूम है। अब बठे म्हारा साथ कुछ ऊंच नीच होगी, संभाल लीजो। तो रामदेव जी महाराज बोल्या, भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी। अरे विपदा पड़े तो बीरा हेलो मने दीजे। अरे लीलगढ़ चौड़े तारे आऊं जियो। विपदा पड़े तो बीरा हेलो मने दीजे। अरे लीलगढ़ चौड़े तारे आऊं जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। और रामदेव जी महाराज की आज्ञा लेर रत्नो राईको पहुंच गयो पुंगलगढ़। बठे दरबार में पहुंच्यो है तो सातों का सातों सरदार दरबार में विराजमान है और बठे जार रत्नो राईको सरदारां ने नमस्कार कर्यो है, मुजरो कर्यो है और काई बोला है, अरे खम्मा मुजरो ठाकरां, रत्नो बोलियो। बीका स्टाइल में बोल रियो है रत्नो। मैं तो गढ़ रुणिचा सु आयो जियो। घर तो रामदेव जी रो ब्याव मंड्यो है, मैं बाई सुगना ने लेवण आयो जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा, अन्नदाता रो हमारा बापजी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। ज्यां नी रामदेव जी को नाम सुन्यो, तन बदन में आग लागी ठाकरां का। बोला, ए, थारो जो भी नाम होसी, तू ज्यान आयो, ब्यान ही वापस चल जा, नी तो थारी कोई खैर कोनी। अब रत्नो बोले, पूछे ठाकुर साहब, क्यों, काई बात है? तो ठाकर काई बोले, अरे वो नीच घरां में जावे, तंदूरा बजावे है, म्हारा जाति न कलंक लगावे जियो। वो नीच घर में जाके तंदूरो बजावे, म्हारे जाति ने कलंक लगावे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, अन्नदाता रो म्हारा बापजी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। अब रत्नो बापजी महाराज की ठाकर जो बोल्या, सहन कोनी कर सक्यो। रत्नो बोल्यो, बेजा घणा ठाकरां, थे कूड़ा घणा बोल्या। बोल्या। पर म्हारा रामदेव धणी रा परचा पूरा जियो। बेजा घणा ठाकर थे कूड़ा घणा बोल्या, पर रामदेव धणी रा परचा भारा जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल। और रामदेव जी महाराज का स्तुति में और काई बोला है रत्नो? इस जुग रा में बे अवतारी कहीजे, इस जुग रा में बे अवतारी कहीजे। अरे बे तो रुणिचा का राजा कहावे जियो। खम्मा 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 कंवर अजमाल रा, अन्नदाता रो हमारा बापजी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 कंवर अजमाल रा। ज्यां नी रामदेव जी की स्तुति सुनी है, ठाकरां का तो तन बदन में आग लागी है। बोला, ए, कोई है के रे अठे? इन्हें उठाओ और बी कुआ का मायने उल्टो लटका दो। 5-10 जना उठ्या और बी रत्ना राईका ने उठाया और कुआ में औंधो लटका दिया। अब कुण बचावे? रत्ना ने याद आई बापजी महाराज की बोलेड़ी बात, कुछ भी विपदा आई, हेलो पाड़ दीजे। जदा भी मोबाइल हा भला, जदा बगैर टावर का मोबाइल हा, डायरेक्ट दिल में घुस जाती बात। जदा हा बोलकर आज है, लेकिन आज टावर का है। और रत्नो राईको बापजी महाराज ने हेलो पाड़ रियो है। मैणादे रा लाल थारो आसरो। मैणादे रा लाल थारो आसरो। दीन दुखिया जाण कर कृपा करो। दीन दुखिया जाण कर कृपा। लुगायां शाम का सुगना ने बोलिया कि भाई, थारा पीर से कोई रत्ना नाव को आदमी आयो और या दुष्ट बिने औंधा कुआ का मायने उल्टो लटका दिया। अब बिचारी अबला नारी, इको बस कोनी चाले सुगना बाई को, और मोट्यारां के सामने तो जा कोनी सके दरबार में, तो अपना सासू जी के पास जावे और काई बोले, सुगना बाई को बस कोनी चाले, बिचारी मोट्यारां का सामने जा कोनी सके। सासू के पास गई तो सासू सुनबा ने तैयार कोनी है, तो रात का सुगना बाई अकेली मेला के ऊपर जावे और अपना बीरा बापजी महाराज ने हेलो पाड़े और काई बोले है, बीरा म्हारा किण जनमां रो बैर, अठे क्यूं परणाई रे। बीरा म्हारा किण जनमां रो बैर, अठे क्यूं परणाई रे। हो पूंगळ रा पड़िहार म्हाने घणा सताई रे। पूंगळ रा पड़िहार म्हाने घणा सताई रे। हो बीरा म्हारो किण जनमां रो बैर, अठे क्यूं परणाई रे। ओ बीरा म्हारो किण जनमां रो बैर, अठे क्यूं परणाई रे। सुगना बाई बेहाल रो रिया और रोता रोता बापजी महाराज ने हेलो पाड़ रिया। आओ आओ जी रामदेव पीर, आओ आओ जी रामदेव पीर, बहन थारी नीर बहावे है। आओ आओ जी रामदेव पीर, बहन थारी नीर बहावे है। आओ आओ जी रामदेव पीर, बहन थारी नीर बहावे है। आओ आओ जी रामदेव पीर, बहन थारी नीर बहावे है। आवे आवे न जीवड़ा में धीर, हो आवे आवे न मनड़ा में धीर, बहन थारी नीर बहावे है। आओ आओ जी रामदेव पीर, बहन थारी नीर बहावे। आओ आओ जी रामदेव पीर, बहन थारी नीर बहावे। मायड़ री ममता बाबुल रो अंगनो, सखियां री ओळू बुलावे। मायड़ री ममता बाबुल रो अंगनो, सखियां री ओळ बुलावे। हे मायड़ री ममता बाबुल रो अंगनो, सखियां री ओळ बुलावे। मायड़ री ममता बाबुल रो अंगनो, सखियां री ओळ बुलावे। हे बीरा बुलावे तने राखी का धागा, भैया बुलावे तने राखी का धागा, अब तो रह्यो नहीं जाओ रे, अब तो रह्यो नहीं जाओ रे। लेवे झाला सुगनिया रो चीर, हो, लेवे झाला सुगनिया रो चीर, बहन थारी नीर बहावे है। आओ आओ जी रामदेव पीर, बहन थारी नीर बहावे है। आओ आओ जी रामदेव पीर, बहन थारी नीर बहावे है। ओ रामदेव जी महाराज रुणिचा में कक्ष में सुत्या, सुगना बाई को रोणो सुनीज गयो रामदेव जी महाराज ने। और सवेरे उठता ही रामदेव जी महाराज माता मैणादे ने बोले, अरे माता जी, ओ माता जी, एक खोटो सपनो आयो है। मारा सुगना बाई झुर झुर रोवे जियो। माता जी ओ माता जी, एक खोटो सपनो आयो, और सुगना बाई झुर झुर रोवे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल। ओ रतनो पड़्यो हमारो कदली के मायन। रतनो, रतनो पड़्यो है हमारो परणी के मायने। ओ रतनो पड़्यो हमारो कदली के मायन। रतनो पड़्यो है हमारो परणी के मायने। सुगना रोवे है बेगो जाऊं जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाला, अन्नदाता रो म्हारा बापजी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाला। और माँ बोल रही है, गांव वाला मना कर रहा है, माँ मना कर रही है। क्यों मना कर रही है? बरजे सारा गांव का और मना कर रही माय, बंधिया रे कांकड़ डोरला, तू लाल बाहर मत जाय। लेकिन रामदेव जी महाराज अठना सुगना तनो विलाप सुनकर हो रहे नेत्र विशाल, चढ़ लीला पर चढ़ दियो माँ मैणादे रो लाल। बोलिए सुगना के बीर की जय। अरे चढ़ लीला पर बाबो जद शंखड़ो बजायो है। चढ़ लीला पर बाबो जद शंखड़ो बजायो है। अरे चढ़ लीला पर बाबो जद शंखड़ो बजायो है। अरे चढ़ लीला पर बाबो जद शंखड़ो बजायो है। तो हरभू बाबू जोगणिया चढ़ाई दियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा, अन्नदाता रो म्हारा बापजी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। रामदेव जी महाराज लीला घोड़ा पर चढ़र शंख बजाया है। इधर देखो ना। और हरभू बाबू जोगणिया गुप्त सेना रामदेव जी महाराज की तैयार हो गया और पहुंच गया रामदेव जी महाराज पुंगलगढ़ सुगना बाई रा सासरा में। बठे एक सुखेड़ो बाग हो, बी बाग में बापजी महाराज लीला घोड़ा ने चरबा ताई छोड़ दिया। बोला, चर ला। अब वो घोड़ो बोला, बापजी, अठे कीं है कई चरबा ने? अठे काकाजी तो जिमा दिया आपणा ने, लेकिन बठे? तो बापजी महाराज बोल्या, जरा टाइम है रे, रसोई बनबा ने टाइम है, अबार थारी सोय हो जासी। और बापजी महाराज अपनो तंदूरो लेर बठे भजन करनो शुरू कर दिया। अरे डाल डाल मही बाजा रे तंदूरा, अरे डाल डाल मही बाजा रे तंदूरा, पत्ते रे पत्ते में वाणी बोले जियो। डाल डाल में ही बाजे रे तंदूरा, पत्ते रे पत्ते में वाणी बोले जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। ज्यां नी रामदेव जी महाराज तंदूरो लेर भजन चालू करया, बी सुखेड़ा बाग में बहार आगी, पूरो बाग हरो भरो हो गयो। अब बठे एक बूढ़ी मालन बी सुखेड़ा बाग की रखवाली करती, बा देखी एक घोड़ा पर कोई राजकुमार के यान को आदमी आयो और तंदूरा बजाता ही अपनो सुखेड़ो बाग हरो भरो हो गयो। अब या खुशखबरी आपणा ठाकरां ने देशां तो आपणा ने कीं बधाई उधाई मिल जासी। और बा रामदेव जी महाराज के पास गई है और रामदेव जी ने पूछा, थे कठा सूं आया जी? तो रामदेव जी महाराज बोला बीने, जाय मालन थारा ठाकरां ने कही दे, अरे रूणीचा रो कंवर चढ़ आयो जियो। जाय मालन थारा ठाकरां ने कही दे, रूणीचा रो कुंवर चढ़ आयो जियो। खम्मा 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 कंवर अजमाल रा। बा मालन दरबार में गई है और खम्मा घणी ठाकरां, खम्मा घणी ठाकरां। अपनो वो जो सूखेड़ो बाग हो ना, वो हरो भरो हो गयो। अब क्यों हुयो पूछो ना, तो बोले, ए उजड़े माल की मालन, बोल, काई हो गयो? तो बोले, रूणीचा रा कंवर अपना अठे पधार्या और बाका आबा स्यूं और बाका तंदूरा बजावा स्यूं अपनो वो जो सूखेड़ो बाग है, हरो भरो हो गयो है, तो मने कीं बधाई उधाई मिल जाओ तो। ठाकर बोल्या, पेली मालन ने अंदर डालो रे। और बोला, सरदारा, वो रामदेव आई गयो बतावे, लगा दो किला के ऊपर तोफा और खत्म कर दो, बोला बीने। पूंगळ रा पड़िहार सब समझ्या नहीं गंवार, किन बिध मार्यो जावसी यो जग को पालनहार। बोलिए रामाराय कंवर की जय हो। और अठीने सुगना बाई ने मालूम पड़्यो, बीरो आयो है लेवा ने, तो बा सासू के पास जावे और सासू ने बोले है कि सासू जी, म्हारो बीरो आयो है, बीको ब्याव मंड्यो है, तो मने अबार पीर जाबा दो, बीने मारो मत। और काई बोले है सुगना बाई, मने जाने दो जी बाबुलिया रे द्वार, बीरो सा आया लेवा ने। मने जाने दो जी बाबुलिया रे द्वार, बीरो सा आया लेवा ने। सासू जी, मने जाने दो जी बाबुलिया रे द्वार, बीरो सा आया लेवा ने। और सासू काई बोले, वो कामड़ियो आयो के? थारो बीरो कामड़ियो, अब देख, म्हारा सातू का सातू बेटा बीने जलाकर भून कर राख कर देसी। चल जा, घणो काम पड़्यो, घणी आई है, म्हारो बीरो आयो, म्हारो बीरो आयो। चल जा, रसोई में जा, काम कर। और अठीने जानी हुकुम हुयो, किला के ऊपर तोफा लागणो चालू हो जावे और सब सरदारा एक एक करके एक एक तोफा के सामने बाजू में बैठ जावे और हुकुम हुआ, तोफा जगा दीवी जाए। और सुगना बाई रा सासरा जद तोफा दीवी जगा, तो रुणिचा रा श्याम ने तो उल्टी दीवी फिरा। अब रामदेव जी महाराज बी किला के ऊपर तोफा कने शुभ दृष्टि देख्या और बा किला का मुंडा उल्टा फिर गया किला का मायने और सगळी तोफा किला का मायने जार फूटी है। सब तरफ आग ही आग, भगदड़ मच गई सब तरफ। अब बी बूढ़ी सासू की, डोकरी सासू, बीकी अक्कल आई है ठिकाने। बा सोची जरूर यो कोई अवतारी है, इने अगर आपां रोकशां नहीं तो यो तो अपना सगळा बेटा इने खत्म कर देसी। तो अब सासू बहू के पास जावे और काई बोले, अरे सासू जाए बहू का पगां मायने पड़गी। अरे सासू जाए बहू का पगां मायने पड़गी। कह्यो थारा बीरा जी ने बेगो समझाओ जियो। सासू जाए बहू का पगां मायने पड़गी। कह्यो थारा बीरा जी ने बेगो समझाओ जियो। खम्मा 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 कंवर अजमाल रा। अब सासू बहू का पगां में पड़ री है। 100 दिन सास के तो, मैं कोनी बोल रह्यो भाई। और अठीने सुगना बाई बोले, याद आवे सुगना बाई ने, जद अपना ने सासू मारती कूटती तो बोलती, तू तो कामड़िया की बहन है। अब कामड़ियो तो आ गयो है। अब सासू जी ने बोले सुगना बाई, अरे म्हारो भाई तो सासू जी कोई कामड़ियो कहीजे। अरे म्हारो भाई तो सासू जी कोई कामड़ियो कहीजे। मैं बी कामड़िया ने कइयां समझाऊं जियो। भाई तो सासू जी कोई कामड़ियो कहीजे। मैं बी कामड़िया ने कइयां समझाऊं जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। सासू बार बार रिक्वेस्ट करे बहू ने, पगां में गिर गिर कर, तो सुगना बाई ने अपना पीर का दिएड़ा संस्कार याद आवे। पीर का दिएड़ा संस्कार ससुराल में यान का टाइम पर काम आवे। मैणादे अपना बेटी ने यान का संस्कार दी कि भाई ससुराल में कित्तो भी दुख होसी तो है तो बा अपना ही। तो अब सुगना बाई बोले, बीरा का पास जार और अठीने रामदेव जी महाराज रौद्र रूप धारण करे के उभ्या और सुगना बाई रामदेव जी के पास जावे और काई बोले, अरे जूना महला में तो बीरा थारो भानुड़ो रे सूत्यो है, भानुड़ो रे सूत्यो है। इन नुगरा रे पिछाड़ी मन जाओ जियो। जूना महल में तो बीरा थारो भानुड़ो सूत्यो है, इन नुगरा रे पिछाड़ी मन जाओ जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। सुगना बाई बोले, बीरा, जूना महला में थारो भांजो सूत्यो है रे, अगर या आंख बठे ताई फैल जासी तो घणी खोटी हो जासी। तो रामदेव जी महाराज हंसर बोले कि बाई, मने ठा है मारो भांजो कटे सूत्यो है, और ई आग ने भी ठा है किने जलानू है और किने बुझानू है। थारे पास देखूं तो मने तो थारी दया आवे कि थारो सुहाग भी मायने है। और सुगना सुहाग री खातिर में देऊ किलो बुझाए। बुझाए। थारा सासरिया का लखणा स्यूं तो बेने देऊ जीवित जलाए। बाई, बाका लखणा स्यूं तो मैं बाने जीवित जला देतो, लेकिन काई करूं, थारो सुहाग भी मायने है। और अरे उब्या उब्या बापजी जद निजर पसारी है, तो जलता किला ने ठंडो कीनो जियो। उब्या उब्या बापजी जद निजर पसारी है, तो जलता किला ने ठंडो कीनो जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। और अब सगळा की अक्कल ठिकाना आई है और सगळा का सगळा किला का मायने कीको कान बळ्यो है, कीको हाथ बळ्यो है, कीको पाव बळ्यो है, सब अक्कल ठिकाना आ गई और सबका सब बापजी महाराज का चरणा में पड़ और काई बोला, सुगना बाई रा सासरिया सब पड़िया चरणा में। कहो रूणीचा रा श्याम जी, मैं थारी लीला जाणी ना। बोलिए रामराज कंवर की जय हो। बोल्या, मैं थाकी लीला कोनी जाण्या, मने माफ करो। और थे ली जाओ थाका बेना ने, और मैं भी आवा थाका ब्याव में। और ज्यानी रामदेव जी महाराज सुगना ने, भानु ने और रत्ना ने लेर रवाना होबा लाग्या, तो फेर बा सुगना की सासू फेर बीकी खोपड़ी सटक गई। फेर बा आई और सुगना ने काई बोला, सात घरां में बहू यो एक ही बालकियो। सात घरां में बहू यो एक ही बालकियो। इन बालकिया ने मना ले जाओ जियो। सात घरां में बहू एक ही बालकियो, ई बबरिया ने मत ले जाओ जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। सासू बोले, बाई, पूरा खानदान में सात जना में यो एक ही छोरो है, अब इने भी तू ली जासी तो म्हाने क्यां आवड़सी? तो सुगना बोले, सासू जी, यान क्यान बात करो थे? यो कोनी चालसी तो मने क्यां आवड़सी? इका मामा को ब्याव है। तो सासू बोले, बाई, हळू बोल, हळू बोल, थारो बीरो सुन लेसी, ली जा, ली जा। और या टोक सुगना ने लागी है सासू की, आगे कथा में थाने मालूम पड़ जासी। और रामदेव जी महाराज सुगना ने, भानु ने, रत्ना ने लेर पहुंच गया। ज्यानी पहुंचा, सगळी कने खुशियां मनाई गई और अब सगळी सुहागने मिलकर विनायक जी की स्थापना कर रही है। काका जी। हे रणत भंवर सूं थे आओ जी विनायक, रिद्धि सिद्धि लेर पधारो जी, हाँ पधारो जी म्हारा बिरद विनायक। आओ पधारो म्हारा बिरद विनायक। आओ पधारो म्हारा बिरद विनायक। रिद्धि सिद्धि लेर पधारो जी म्हारा बिरद विनायक। पधारो म्हारा बिरद विनायक। ओ जियो बिरद विनायक। चालो, चालो विनायक आपां कुंभारा के चालां। चालो विनायक आपां कुंभारा के चालां। चालो विनायक आपां कुंभारा। चालो विनायक आपां कुंभारा के चालां। चोखा चोखा बेलावा जी मारा बिरद विनायक। आओ पधारो मारा बिरद विनायक। आओ पधारो मारा बिरद विनायक। आओ पधारो। बोलिए गजानंद महाराज की जय हो। बोलिए रामाराज कंवर की जय। और अब बापजी महाराज ने मेहंदी लाग री है। या मेहंदी लाग्या बाद या मेहंदी आप सबके पास आसी। आप सब बड़ा भाग्यवान हो, बापजी महाराज ने चढ़ाई हुई मेहंदी थाने लगावा ने मिल री है। इको रंग जदा खुलसी और इका चमत्कार जदा थे जानसो तो जदा थाने आनंद होसी कि श्याम काका जी का अठे बाबा की जोत जगाया हा, श्याम काका जी और मैं वो जम्मो अटेंड करया। बोलिए रामाराज कंवर की जय हो। और सुंदर मेहंदी लागी है बापजी महाराज ने, सुहागण्या बापजी महाराज ने बीच में बिठाई है और बापजी महाराज का झाला वारणा ले री है। अरे छे छल्ला छे मुंदड़ी जीवराज बावर जी छल्ला भरी परा। छे छल्ला छे मुंदड़ी जीवराज बावर जी छल्ला भरी परा। अरे एक छल्ला रे कारणे जीवराज बावर जी छोड़्या माय और बाप। के कोई रो पातळिया राज बावर जी झाला लेकर आ। मेहंदी भरियो बाटको जीवराज बावर जी लिख लिख मांड्या। मेहंदी भरियो बाटको जीवराज बावर जी लिख लिख मांड्या। अरे लिखनो पढ़नो छोड़ दो जीवराज बावर जी कुण निरखेलो हाथ के गोरी रा। ओ पातळिया राज बावर जी झाला ले घर आ। झाला ले घर आ। अंबर में दिवलो जगे जीवराज बावर जी बिन बाती बिन तेल। अंबर में दिवलो जगे जीवराज बावर जी बिन बाती बिन तेल। अरे चारों खूंटा चांदनी जीवराज बावर जी यो कुदरत को खेल। के गोरी रा। यो पातळिया राज बावर जी झाला ले घर आ। के गोरी रा। यो पातळियो राज बावर जी झाला ले घर आ। अरे हाथी डोरा कांगसी जीवराज बावर जी केस बुझावण का। हाथी डोरा बाल को जीवराज बावर जी शीश झुकावण जा। अरे सामा मिल गया साहिबा जीवराज बावर जी छाती धड़का जा। के गोरी रा। यो पातळियो राज बावर जी झाला ले घर आ। के गोरी रा। यो पातळियो राज बावर जी झाला ले घर आ। अरे मैं मारा बाई जी ने बोलिया जीवराज बावर जी मत ना मांडो। मैं मारा बाई जी ने बोलिया जीवराज बावर जी मत ना छोड़ो हाथ। अरे निरखण वाला घर कोनी कुण बावर जी कुण निरखेलो हाथ। गोरी रा। राज बावर जी झाला ले घर आ। के गोरी रा। पातळियो राज बावर जी झाला ले घर आ। और सुंदर झाला हो गया बापजी महाराज का। अब एक वारनो ले लेवां। बाबा जी के बागा जाती, सुआ पकड़ के लाती। बाबा जी के बागा जाती, सुआ पकड़ के लाती। सुए को अपनी गोद में मोतियन का चुगा चुनाती। सुए को अपनी गोद में सुए का चुगा चुगाती। तू साच बोल सुआ, बनड़े को बनड़ी प्यारी। तू साच बोल सुआ, बनड़े को बनड़ी प्यारी। कैसे लेऊं वारना, हाथों में गजरा भारी। मैं कैसे लेऊं वारना, हाथों में गजरा भारी। बोलिए रामाराज कंवर की जय। अठीने सुंदर मेहंदी लाग्या बाद बापजी महाराज ने तेल वाण हळद। आपां ज्यान महाराष्ट्र में आपां ब्याव करां, ब्याव का नेगचार करां, बी हिसाब से आपां चाल रिया। अब हल्दी लाग री है बापजी ने। हळदी रो रंग सुरंग निपजे माळवे। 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 जनवर आ हळदी अजमल जी मुळाई। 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 मैणादे रे मन कोड निपजे माळवे। मैणादे रे मन में कोड निपजे माळवे। हळदी रो रंग सुरंग निपजे माळवे। हळदी रो रंग सुरंग निपजे माळवे। और अब बींद बणर रामदेव जी महाराज लीला घोड़ा पर सवार है और बारात की निकासी हो रही है। लीलो घोड़ो नवलखो, जरी मोत्या जड़ी लगाम। हे बींद बण्या श्री रामदेव, रूणीचा रा श्याम। बोलिए रामराज कंवर की जय। अरे रुणझुण बाजे घूंघरा। रुणझुण बाजे घूंघरा। अरे रुणझुण बाजे घूंघरा। रुणझुण बाजे घूंघरा। घोड़लिया रा बाजे पोड़ जी। घोड़लिया रा बाजे पोड़ जी। हे लीले री असवारी आवे। लीले री असवारी आवे। बाबे री असवारी आवे। बाबे री असवारी आवे। आवे रामा पीर जी हो जी रे, जी रे, जी रे, जी रे। देखो, जब से जम्मा में आप लोग बैठा, तो मने यान लाग रियो है कि थे खाली सुनबा का वास्ते आया, आनंद लेबा का वास्ते कोनी आया। बापजी महाराज की निकासी है, बहुत कम लोगों ने मिले निकासी में अटेंडेंस ने। और अगर अपना हाथ पाँव सही सलामत है तो थोड़ो बहुत निकासी में आनंद भी ले लो। हाँ, निकासी है, बीके बाद बारात है। आपां अपना दोस्तां का साथ, अपना दोस्त का ब्याव में जावां, निकासी में भी नाचां, बारात में भी नाचां। लेकिन अठे वो कांई है, घर की मुर्गी दाल बराबर, यान की बात है कांई कि भाई अब चलो डॉक्टर साहब तो बोल रहा है, चलो निपटाओ क्यान भी खटाखट, हाँ? यान कोनी ना? तो फिर चलो। बोलिए रामराज कंवर की जय। अरे रुणझुण बाजे घूंघरा। रुणझुण बाजे घूंघरा। अरे रुणझुण बाजे घूंघरा। रुणझुण बाजे घूंघरा। घोड़लिया रा बाजे पोड़ जी। घोड़लिया रा बाजे पोड़ जी। हे लीले री असवारी आवे। लीले री असवारी आवे। बाबे री असवारी आवे। बाबे री असवारी आवे। आवे रामा पीर जी। जी रे, जी रे, जी रे, जी रे। अरे रुणझुण बाजे घूंघरा। रुणझुण बाजे घूंघरा। अरे लीलो लीलो घोड़ो नवलखो। लीलो लीलो घोड़ो नवलखो। लीलो लीलो घोड़ो नवलखो। लीलो लीलो घोड़ो नवलखो। जरी मोत्या जड़ी लगाम जी। जरी बाजे घूंघरा। रुनझुन बाजे घूंघरा। रुनझुन बाजे घूंघरा। अरे केसरिया जामो बण्यो। केसरिया जामो बण्यो। अरे केसरिया जामो बण्यो। अरे केसरिया जामो बण्यो। जर दुर्रे धार हजार जी। जर दुर्रे धार हजार जी। हे बिचंदरा रो बादशाह। बिचंदरा रो बादशाह। तो रामो राजकुमार जी। हो, धीरे धीरे, अरे रुनझुन बाजे घूंघरा, अरे रुनझुन बाजे घूंघरा, अरे रुनझुन बाजे घूंघरा, अरे रुनझुन बाजे घूंघरा। बोलिए। और अब बारात पहुंच गई उमरकोट, सोड़ा राजा दलजी का अठे। सामेळो हो रियो बठे। एक कने बराती बैठ्या, एक कने छोरी वाला बैठ्या। रामदेव जी महाराज की नजर मांडवा में एक 15-16 साल का छोरा पर गिरी। वो जरा ज्यादा ही दूर मांडवा में एकलो बैठ्यो। रामदेव जी महाराज देख्या, बिने कोढ़ की बीमारी है। और अरे बैठ्या बैठ्या बापजी जद निजर पसारी है, तो कोढ़ी को तो कोढ़ निसार्यो जियो। बैठ्या बैठ्या बापजी जद निजर पसारी है, तो कोढ़ी को तो कोढ़ मिटायो जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा, अन्नदाता रो मारा बापजी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। और अब बापजी महाराज की उमरकोट का गलियां सूं बारात निकल री है। अब शांति से, बारात भी शांति से ही कर लेवां, क्योंकि है ही कोनी ना कोई। चलो फिर आ जाओ। होके लीले पे असवार, हो कंबर बांधे है कटियार, रुणीचा नगरी से आए है रामा राजकुमार। होके लीले पे असवार, कंबर बांधे है कटियार, रुणीचा नगरी से आए है रामा राजकुमार। और बारात में रामदेव जी का बड़ा भाई बीरमदेव जी, बीरमदेव जी नाच रिया है और काई बोल रिया है? आज मेरे राम की शादी है। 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 ओ राम की शादी है, मेरे घनश्याम की शादी है। राम की शादी है, मेरे घनश्याम की शादी है। आज मेरे राम की शादी है। आज मेरे राम की शादी है। ओ, लगता है, लगता है जैसे सारे संसार की शादी है। आज मेरे राम की शादी है। आज मेरे राम की शादी है। आज मेरे राम की शादी है। और बारात अब तोरण पर पहुंच गई है और तोरण पर ससुराल में अपना सासू ने परचो दिया रामदेव जी महाराज। सासू जवाई ने तिलक करवा ताई आई है। सासू निरखे जवाई, पछ बोली बा, मारो सरस जवाई, पछ बोली बा। बन चौरा में आय बिराजो जी गज कामनिया, बन चौरा में आय बिराजो जी गज कामनिया। बन चौरा में आय बिराजो जी गज कामनिया। बन चौरा में आय बिराजो जी गज कामनिया। अरे बोल थारी जीभ बांधी, देख थारा नयन बांधी, हाथी बांधूं घोड़ा बांधूं, बांधूं थारो कुटुंब कबीलो जी, गज गामड़िया। बांधूं थारो कुटुंब कबीलो जी, गज गामड़िया। बांधूं थारो कुटुंब कबीलो जी, गज गामड़िया। और ज्यां नी नीम की डाली तोरण पे मारी है बापजी महाराज, तो बा तोरण पे की काठ की चिड़िया उड़ गई है बठूं। परचो दिया बापजी महाराज अपना सासू ने, और अब कंवर कलेवा पे पहुंचा तोरण मार। अब कंवर कलेवा पे नेतल की सखियां आपस में चर्चा करवा लागी कि मैं तो सुण्या कि अपना जीजाजी घणा चमत्कारी है, परचा देवा, तो एकाधो परचो आपां भी देख लेवां, कांई हरकत है। तो कुछ साळ्यां एक कपड़ा की बिल्ली बणार बा लाकर रामदेव जी महाराज का थाळी में रख देवे और बोले, साळ्यां कीनी मसकरी तो मृत मिंगनी मंगवाय, कह्यो जीजाजी या बिलाई तो भोजन क्यों नहीं खाय। जीजाजी, या बिल्ली भोजन क्यों कोनी कर रही है? अब हाल जिंदी कोनी हुई। हाँ, अभी कपड़ा की है, अभी होती इसके बाद। और ज्यां नी रामदेव जी महाराज बी बिल्ली कने देख्या, अरे बैठा बैठा बापजी जद निजर पसारी है। पसारी है। तो कपड़ा की बिल्ली न जीतो कीनो जियो। बैठा बैठा बापजी जद निजर पसारी, तो मरेड़ी न जीतो कियो जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। बा बिल्ली जीती होर रसोई में घुस गई। अब रामदेव जी महाराज सोचा, साळ्यां अपने साथ मजाक कर रही है, तो आपां तो जीजा हां, अपनो तो अधिकार ज्यादा है बांके से मजाक करबा को। तो अब रामदेव जी महाराज कांई करे, साळ्यां कीनो अचंभो तो जीवित बिल्ली देख, बा बिल्ली गई रसोई में और हुई एक से कई अनेक। अनेक। बा बिल्ली रसोई में गई और बठे मिनग्या ही मिनग्या, मिनग्या की बाढ़ आगी बठे। यो देख सगळी साळ्यां चकरागी। माथे ले लियो रावळो तो म्याऊं म्याऊं बोल। सब सखियां चकरा गई तो मच गई रामा रोळ। सगळ्यां सब अर्जी करे चरणां शीश नवाय। कह्यो जीजाजी या थारी मिनकी बाढ़ मिटाय। और जदा रामदेव जी महाराज बी मिनक्यां की बाढ़ ने मिटाया है और अपनी साळ्यां ने अठे परचो दिया है। और अब बारातियां ने मीठी मीठी गाळ्यां, पूरी लेशां कोनी आपां, बस दो चार लेशां। रामदेव जी रा लाड़ी लड़ावां जी, नवरंग गाळी गावां जी। रामदेव जी रा लाड लड़ावां जी, नवरंग गाळी गावां जी। रामदेव जी रा लाड लड़ावां जी, नवरंग गाळी गावां जी। रामदेव जी रा लाड लड़ावां जी, नवरंग गाळी गावां जी। जीमो जीमो जी रामदेव जी लापसी। जीमो जीमो जी रामदेव जी लापसी। जीमो जीमो जी रामदेव जी लापसी। थाका जान में पधार। जीमो जीमो जी सांवरिया भोजन ताता। जीमो जीमो जी सांवरिया भोजन ताता। थाके मेणा दे माता जी नवरंग। जीमो जीमो जी रामदेव जी बैठा। थे अजमल जी का बेटा जी नवरंग। जीमो जीमो जी रामदेव जी सीरो। जीमो जीमो जी रामदेव जी सीरो। कबीर बीरमदेव हबीरो जी, नवरंग राणी गावां। बीरमदेव हबीरो जी, नवरंग राणी गावां जी। पियो पियो जी रामदेव जी पाणी। पियो पियो जी रामदेव जी पाणी। थकने दल दे हराणी जी, नवरंग राणी गावां। थकने दल दे राणी जी, नवरंग राणी गावां। चाबो चाबो जी रामदेव जी पान। चाबो चाबो जी रामदेव जी पान। थका ज्यान में पधार्या हनुमान जी, नवरंग राणी गावां। थका ज्यान में पधार्या हनुमान जी, नवरंग राणी गावां। थाने हरजी भाटी ध्यावे। थाने हरजी भाटी ध्यावे। ओ मारा बापजी रा चंवर धुलावे जी, नवरंग राणी गावां। मारा बापजी रा चंवर धुलावे जी, नवरंग राणी गावां जी। रामदेव जी रा लाड लड़ावां जी, नवरंग राणी गावां। रामदेव जी रा लाड लड़ावां जी, नवरंग राणी गावां। अरे भैया, हम भी शादी में आए वाले, हमको भी चाय चलती, चलती हमको दे दे। और अब मीठी मीठी गाळ्या खा लिया बराती। आंधळी पांगळी नेतलदे ने लार चौरा में लार बिठा दी। और अठे रामदेव जी एक उंगली मात्र स्पर्श सूं हथ लेवा की बेळा रामदेव जी महाराज नेतलदे ने अपना मूल स्वरूप में लाया है। और अमरकोट में सोढ़ा राजा दलजी का अठे रामदेव जी को ब्याव हो रियो है। अमरकोट परणीज रिया तो रामा राजकंवर, देव पुष्प बरसा रिया तो हो रही जय जयकार। बोलिए रामा राजकंवर की जय हो। और चौरा में, अरे नेतलदे को हाथ जद हथलेवा में पकड़्या। अरे नेतलदे को हाथ जद हथलेवा में पकड़्या, तो आंधळो पांगळो पण घाल्यो जियो। नेतलदे को हाथ जद हथलेवो में पकड़्या, तो आंधळो पांगळो पण घाल्यो आयो जियो। खम्मा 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 कंवर अजमाला। अरे आंधळियां ने आंख्यां देवे, पांगळा ने पांव देवे। आंधळियां ने आंख्यां देवे, पांगळा ने पांव देवे। अरे आंधळियां ने आंख्यां देवे, पांगळा ने पांव देवे। आंधळियां ने आंख्यां देवे, पांगळा ने पांव देवे। ओ बापो बांझड़िया रा, बापो बांझड़िया रा पालणिया झुलावे जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा, अंधा थारो मारा बापजी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। और अब सोढ़ा राजा दलजी का आंगणा में रामदेव जी महाराज और नेतलदे का फेरा हो रिया। सोढ़ा रे आंगण, राजा दलजी रे आंगण, चौरी ने चोख पुरीजे, ओ पुरीजे अठे, रुणिचा रो श्याम परणीजे, परणीजे अठे। रुणिचा रो श्याम परणीजे, परणीजे अठे। रुणिचा रो राम परणीजे, परणीजे अठे। रुणिचा रो श्याम परणीजे। पहलो पहलो मंगळियो बरतीजे, ओ बरतीजे अठे, सुवर्णा रो दान दीजे। दूजो दूजो मंगळियो बरतीजे, ओ बरतीजे अठे, रुपया रो दान दीजे। अठे रुपिया रो दान धरीजे, धरीजे अठे रुपिया रो दान धरीजे। तीजो तीजो मंगळियो बरतीजे, ओ बरतीजे अठे गऊवां रो दान धरीजे, धरीजे अठे गऊवां रो दान धरीजे, धरीजे अठे सेवरिया रो दान धरीजे। चौथो चौथो मंगळियो बरतीजे, ओ बरतीजे अठे गऊवां रो दान धरीजे, धरीजे अठे गऊवां रो दान धरीजे, धरीजे अठे गऊवां रो दान धरीजे। पांचवो तो मंगळियो बरतीजे, ओ बरतीजे अठे ब्राह्मणां ने दान धरीजे, धरीजे अठे ब्राह्मणां ने दान धरीजे, धरीजे अठे ब्राह्मणां ने दान धरीजे। छठो छठो मंगळियो बरतीजे, ओ बरतीजे अठे सेवरिया रा दान धरीजे। धरीजे अठे सेवरिया रा दान धरीजे, धरीजे अठे सेवरिया रा दान धरीजे। सातवो तो मंगळियो बरतीजे, ओ बरतीजे अठे बाई ने दान धरीजे। धरीजे अठे बाई रो दान धरीजे, बरतीजे अठे बाई रो दान धरीजे। जे अठे बाई रो दान धरीजे। बोलिए रामाराज कंवर की जय हो। जय हो। और अब हो गया फेरा, अब कन्यादान के लिए थे पात्र घुमा सको। जिन्हें भी अपना श्रद्धा अनुसार कन्यादान देणु है, बहुत पुण्य को काम है। और नहीं भी देणु है तो भी पात्र ने हाथ जरूर लगाजो। और अब बापजी महाराज का नेगचार ब्याव का सब हो गया और अब सगळा जणा विश्राम कर रिया कक्ष में। और अठीने रुणिचा में सुगणा को छोरो भानु, वो सर्प का काटने सूं समाप्त हो गयो और कोहराम मच गयो अठीने। सुगणा बेहाल रो री है और अठीने रामदेव जी महाराज कक्ष में सुत्या, सुगणा को रोणो सुनीज गयो और रामदेव जी महाराज रात का उठर अपना बीरमदेव जी भाई साहब ने काई बोला, बीरमदेव जी भाई सा, मने एक खोटो सपनो आयो है। मारा सुगना बाई झुर झुर रोवे जियो। खोटो सपनो आयो, मारा सुगना बाई झुर झुर रोवे जियो। मारा बापजी रो पार नहीं पाया जियो। खम्मा खम्मा खम्मा। बीरमदेव जी महाराज, मने एक सपनो आयो है, रुणिचा में कुछ न कुछ घटना घटी है, तो मैं दिन गया पेली रुणिचा पहुंचणो चाहूं। तो काई बीरमदेव जी महाराज अपना हरदारा ने बोला और बठूं धूमधाम सूं बरात विदा हुआ और जानी बरात रुणिचा में पहुंचा तो अठीने खलबली मच जावे कि बारात तो आगी है और अठीने सुगना रो भानु मर गयो, बीकी लाश पड़ी है घर का अंदर और अठीने सामने से तो बारात आगी है। अब कुछ समझदार लुगायां बोली, शगुन अपशगुन मत करो, पहली बारात को स्वागत कर लेवां और फिर धीरे से बता देशां। तो सुगना बाई ने बोला कि बाई, थोड़ी देर को काम है, आरती को थाल लेर स्वागत कर ले भाई और भोजाई को। लेकिन सुगना बाई ने होश कोनी, सुगना दहाड़ा मार मार के रो री है। तो लाछा का हाथ में कुछ लुगायां थाली देर रामदेव जी महाराज के पास सामने खड़ी कर दिया। ज्यां ही रामदेव जी महाराज लाछा ने देख्या, सगळी लुगायां ने देख्या, तो रामदेव जी महाराज बोल्या, थे सगळी आ गया, लेकिन म्हारी सुगना कोनी दिख री है, सुगना कठे है? सुगना ने बारे बुलाओ। तो फिर लुगायां अंदर गई है, सुगना ने रिक्वेस्ट कर री है, लेकिन सुगना ने कोई होश कोनी। तो जबरदस्ती सुगना ने लंबो सो घूंघटो निकाल्या है और बीका हाथ में थाली दिया कि बाबा तू जा और स्वागत कर ले। और सुगना लंबो सो घूंघटो लेर बठे आई है रामदेव जी महाराज की आरती उतारवा ताई। और ज्यां ई रामदेव जी महाराज सुगणा ने देख्या तो बोल्या, भाई, तू तो पीर में, इत्तो बड़ो घूंघटो लेवा की तने कोई अठे जरूरत कोनी है। तो अब सुगणा बाई बीरा ने देखता ही बांध फूट गयो सुगणा बाई को। और सुगणा बाई रामदेव जी महाराज ने रो रो कर बोले, तो रामदेव जी महाराज बोले कि बाई, तू रो क्यों रही है, मने बता, अशी इशी काई कमी रह गई है जो मैं पूरी कोनी कर सक्यो? तो सुगणा काई बोले, अरे सासरिया सू चाली जद बीरा मने सासू जी मन बरजी रे। बरजी रे। कयो मारा भंवरिया ने मत ले जाओ जियो। सासरिया सू चाली जद सासू जी मन बरजी रे, मारा भंवरिया ने मत ले जाओ जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। सात घरां में यो एक ही बालकियो। सात घरां में यो एक ही बालकियो। बानूड़ा बिना रे कैयां जाऊं जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। अंधा तारो म्हारा बाप जी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। रुणिचा में जहर खा मर जासूं मारा बीरा रे। रुणिचा में जहर खा मर जासूं मारा बीरा रे। जीविते सासरिये कोनी जाऊं जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। अंधा तारो म्हारा बाप जी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। काई कहूँ रे कह्यो नहीं जावे बीरा। काई कहूँ रे कह्यो नहीं जावे बीरा। थारो बानूड़ो तो स्वर्ग सिधार्यो जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। तारो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। और रामदेव जी महाराज सुगणा ने बोले, काई बात कर रही है तू? थारो भानु तो भवन में ही खेल रियो है, घणी झूठ बोले तू। झूठा घणा बाईसा, थे झूठ घणी बोलो। थारो भानु तो भवन में ही खेल जियो। झूठा घणा बाईसा, थे झूठ घणी बोलो। थारो भानु तो भवन में ही खेले जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। बाई, झूठ क्यों बोल रही है? हाँ? थारो भानु तो भवन में खेल रियो है। आवाज दे बीने, देख अबार आवे कि नहीं। और सुगणा बाई अपना भानु ने आवाज लगा रही है। अरे आओ आओ भानु सा, थाने मामो सा बुलावे है। अरे आओ आओ भानु सा, थाने मामो सा बुलावे है। झट रुणझुण घुंघरिया बजाया जियो। आओ आओ भानु सा, थाने मामो सा बुलावे। झट रुणझुण घुंघरिया बजाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। अंधा तारो म्हारा बाप जी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। हो मारवाड़ ध्यावे जने गोड़वाड़ ध्यावे। हो मारवाड़ ध्यावे जने गोड़वाड़ ध्यावे। सारी रे गुजरात। सारी रे गुजरात खम्मा गावे जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। अंधा तारो म्हारा बाप जी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। और ज्यां ई भानु आयो मामो मामो करतो हुयो, सुगणा बाई अपना काळजा ने लिपटा ली बेटा ने और अपना बीरा की, रामदेव जी महाराज की स्तुति कर रही है और काई गा रही है। निर्वाणी रे बाबा निर्वाणी, निर्वाणी रे बाबा निर्वाणी, थारी अद्भुत लीला कोई कोनी जाणी रे बाबा, कोनी जाणी। निर्वाणी रे बाबा निर्वाणी, थारी अद्भुत लीला कोनी जाणी। कोनी जाणी रे बाबा कोनी जाणी। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। अंधा तारो म्हारा बाप जी रो पार नहीं पाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। बोलिए रामाराज कंवर की जय। और अब बाबा की तीसरी आरती। पंडित जी, आरती तैयार है? आरती के पश्चात सब पूरे भक्तों से नम्र निवेदन है कि चूरमे का प्रसाद वहां पर, पंजाबराव है क्या वहां पे? हाँ, आहेत ना? सभी से नम्र निवेदन है कि सभी ने प्रसाद लेकर ही जाना। आरती पश्चात। आरती ओ बाबा, रिमझिम उतारूं थारी आरती। ओ बाबा। राम रुणिचे वाला, गले बिच मोतियन की माला, हाथ लिए प्रभु भाला, रिमझिम उतारूं थारी आरती। ओ बाबा, मनड़े सूं उतारूं थारी आरती। ओ बाबा, मनड़े सूं गाऊं थारी आरती। जय हो। जय हो। अरे वीणा रे तंदूर थारे नौबत बाजे, झांझर री झनकार पड़े। वीणा रे तंदूर थारे नौबत बाजे, झांझर री झनकार पड़े। अरे तीरथ मिठाई थारे चढ़े चूरमो, धूपा री महकार पड़े। तीरथ मिठाई थारे चढ़े चूरमो, धूपा री महकार पड़े। ओ राम रुणिचे वाला, गल बिच मोतियन की माला। हाथ लिए प्रभु भाला, रिमझिम उतारूं थारी आरती। ओ बाबा, मनड़े उतारे थारी आरती। ओ बाबा, मनड़े उतारे थारी आरती। गंगा रे जमुना बहे सरस्वती, रामदेव बाबो स्नान करे। गंगा रे जमुना बहे सरस्वती, रामदेव बाबो स्नान करे। अरे दूरा रा देशा रा बाबा आवे यात्री, दरगाह आगे नमन करे। दूरा रा देशा रा बाबा आवे यात्री, दरगाह आगे नमन करे। ओ राम रुणिचे वाला, गल बिच मोतियन की माला, हाथ लिए प्रभु भाला, रिमझिम उतारूं थारी आरती। ओ बाबा, रिमझिम उतारे थारी आरती। ओ बाबा, रिमझिम उतारे थारी आरती। बोलिए रामाराज कंवर की। जय हो। आंधळियां ने आंख्यां देवे, पांगळां ने पांव देवे। आंधळियां ने आंख्यां देवे, पांगळां ने पांव। कोढ़ियां रो कलंक मिटावे, रामदेव रो नाम है। कोढ़ियां रो कलंक मिटावे, रामदेव रो नाम जी। ओ राम रुणिचे वाला, गल बिच मोतियन की माला, हाथ लिए प्रभु भाला, रिमझिम उतारूं थारी आरती। ओ बाबा, मनड़े सूं उतारे थारी आरती। ओ बाबा, मनड़े सूं उतारे थारी आरती। ओ बाबा, रिमझिम उतारे थारी आरती। ओ बाबा, मनड़े सूं उतारे थारी आरती। पीरों के पीर रामसा पीर की जय हो। हरि चरणां में बैठ हरजी बोल्या, नवां रे खंडां में निशान दुरे। हरि चरणां में बैठ हरजी रे बोल्या, नवां रे खंडां में निशान दुरे। हरि चरणां में बैठ हरजी बोल्या, नवां रे खंडां में निशान दुरे। हरि चरणा में माटी हर जी रे बोलिया, नवरे खंडा में निशान फिरे। अरे चार कूट 14 भवन में बाबा थारी जोत फिरे। चार कूट 14 भवन में बाबा थारी जोत जगे। ओ रांग रो नीचे वाला, गल बिच मोतियन की माला, हाथ लिए प्रभु भाला, रिमझिम उतारे थारी आरती। ओ बाबा, रिमझिम उतारे थारी आरती। ओ बाबा, मनड़े से उतारे थारी आरती। ओ बाबा, मनड़े से उतारे थारी आरती। ओ बाबा, रिमझिम उतारे थारी आरती। ओ बाबा, रिमझिम उतारे थारी आरती। ओ बाबा, रिमझिम उतारे थारी आरती। बोलिए रामाराय जी कंवर की जय हो। बोलिए आज के आनंद की जय। हाँ, सामने गेट पे प्रसाद है, सभी ने प्रसाद लेकर ही जाना है। भजन बंदगी होत है, भजन विसर्जन होत है। सुनो वीर हनुमान, जाय के महादेव।